こんにちは。チベットディスウィークではチベットやダライラマ法、そして中央チベット政権に関する1週間のニュースをお送りします。それではまずヘッドラインを見ていきましょう。ダライラマ法はパリ語とサンスクリット語の国際ビッグ交流プログラムの参加者に意見を許可されました。チベット事務所ワシントン DC はトロントでチベット製にリーダーシップワークショップと中国とチベットとの対話を実施しました。今週も慈悲の年を祝う各地のイベントを報告します。今週月曜日、ダライラマ法は南インド・モンドボルにあるデボンゴマソイのモンド城にてパリ語とサンスクリット語の国際ビッグ交流プログラム4年次参加者らに意見を許可されました。参加者へのご挨拶の中で法は仏教の教えは哲学や心の働きについて幅広く説いているものであり、それをチベット人が何世紀にもわたり守り伝えてきたことを強調されました。そして心の働きや物事がどのように存在しているのか深く考えることを土台にしている仏教哲学の基本的な考え方が西洋の科学者や中国の一般市民の間でチベット仏教を学ぼうとする関心が着実に高まっている理由であると述べられました。Buddha Dharma, you see, many aspects like philosophy or psychology, and when we explain Buddha Dharma, they including about psychology. The other religion, of course, we always respect, but the more detailed, the rich explanation, Buddha Dharma, which we Tibetan kept, you see, about psychology. And then I think nature, what is the reality, that also you see explained. So now today, China, more and more Chinese now showing interest about Buddha Dharma. So, previously, China is the controlled Tibetan the fellow knowledge, but now they try to learn from Tibetan. So, our knowledge, it seems, I think, a very useful knowledge. And our knowledge, not only just a mere knowledge, but practice. So, result, peaceful mind. Thank you. Thank you. 先週法は1000人以上に越見を許可され、その中でご自身の教授を改めて確信されていることを示されました。チベット支援コアグループの全国調整役であるリンチェン監督レメ氏も家族と共にダライラマ法の個人越見を受けました。チベットテレビの取材に対し、リンチェン監督氏は法のご健康なお姿を拝見し、大変嬉しく思うと述べ、チベット人に対し、チベットの大義のための努力を続けるよう呼びかけました。また、チベットはいつの日か必ず自由を取り戻すとの確信を表明しました。हम लोग तो एक्टिविस्ट है, तिब्बत के लिए हम लोग काम कर रहा है और हम लोग तो पूरे तिब्बत आज़ादी के लिए लड़ रहा है, क्योंकि हम तो ये पुराने इतिहास जो तिब्बत का है
वो फिर दोबारा उसको स्थापित करना चाहते हैं। जो तिब्बत एक आज़ादी देश था और पूरे आज़ादी के साथ, और इसलिए हम लोग चाहते हैं कि पूरे इनसाइड और आउटसाइड तिब्बतियंस जो है, तिब्बत के अंदर में है या बाहर में है, आप लोग पूरे हिम्मत रखिए, तिब्बत का आज़ादी होगा, ये हम लोगों का पूरा संकल्प है। क्योंकि तिब्बत आज़ाद होने से ही हमारे भारत के लिए भी बहुत बड़ा इशू है, क्योंकि हमारे देश का सुरक्षा का उसके मामले के साथ में जुड़ा हुआ है, क्योंकि तिब्बत वाज अ बफर जोन। आज हम लोग को चीन के साथ में, और हम लोग अभी तक भी तिब्बत सपोर्ट ग्रुप के जितने लोग हैं वो इंडो चाइना बॉर्डर नहीं मानते, हम लोग इंडो तिब्बत बॉर्डर मानते हैं। और हम लोगों का एक बहुत बड़ा प्रोग्राम है कि हिज होलीनेस को, पहले भी हम लोगों ने पूरा गवर्नमेंट ऑफ इंडिया को अप्रोच भी कर चुका, गवर्नमेंट ऑफ इंडिया को प्रेस भी किया है। उसमें हिज होलीनेस को भारत रत्न जो है, हिंदुस्तान का जो सिविल अवार्ड सबसे बड़ा अवार्ड है, उसको उनको हम लोगों को उनके किसी तरह से उनको डेकोरेशन करना है, उनको भारत सरकार की ओर से देना है। इसके लिए हम लोग पूरे लगा हुआ है।2025年12月28日から30日にかけての3日間、カナダ・トロントにてチベット事務所ワシントン DC とチベットカナダ文化センターの協力のもと、チベット青年リーダーシップ育成ワークショップが開催されました。このワークショップにはトロント、オタワ、カルガリから約40人のチベット人青年が参加し、複数のコミュニティの指導者が講師及び講演者として登壇しました。参加者がチベットの貴重な声となることを目指し、アドボカイシ研修、双方向のグループ討論発表、瞑想クラス、講義などのカリキュラムが設計されました。また、トロント滞在中、チベット事務所は、チベットカナダ文化センターの支援を受け、2025年12月28日に、慈悲の都市カナダにおける中国とチベット問題に関する対話も実施しました。この対話では、チベット青年リーダーシップワークショップの参加者と中国の民主化活動家及び若者たちがダライラマ法による慈悲と非暴力の提唱並びにチベットの歴史と現在の社会、政治的状況などをテーマに踏み込んだ意見交換を行いました。開会の挨拶でナムキャルチュルク代表は、チベット人が自由の獲得と文化の保護を目指す戦いの中で、数多くの困難に直面しているものの、ダライラマ法の懸命なご指導のもと、対話を通じて理解と合意を追求することこそが最も重要なアプローチであると述べました。さらにカナダ在住の著名な中国民主化活動家であるシェン・シュエン氏は、中国共産党による抑圧に立ち向かう世界各地の運動の中で、非暴力と不屈の精神を貫いてきたチベットの人々が民族全体の力を結集してきたことを強調しました。その姿勢は国際的な自由と民主主義を求める戦いにおける希望の象徴であり、中国の人々を含め自由と民主主義を求めるすべての人々に勇気を与えていると語りました。コトゥン慈悲の年記念行事の一環として、今週関東区コトゥン実行委員会は関東言語保存委員会と協力し、チベットの子どもたちを対象にダライラマ法の継承されるべき理念をテーマとした4日間のワークショップを開催しました。また、クルマナリ地域のコトゥン実行委員会は地域住民とともに厳しい冬から貧困層や困窮家庭を守るため、クルマナリ及びプンタル地域において衣類配布活動を実施しました。これで今週のニュースは以上です。チベットテレビをご覧いただきありがとうございます。